मुंह क्यां तै फुला रहा है? ये मुंह भी ना फुलाऊं, पहला तो नू बोली कंपनी की छुट्टी कर ली, 4 दिन की छुट्टी मांग राखी है मन्नै। अर इब नू कह जीजा दुआ के ल्याऊंगा पेपर, या कौन सी बात हुई? के बात हो, फिर तू भी आ जाइए। हाँ, यो काम रह गया मन्नै। काम की के है, पेपर दे के तेरे धोरे रहूंगी। मेरे धोरे क्यूकर रहोगी, तेरी बेबे धोरे, तेरी बेबे घरां जागी तो, तेरी बेबे घरां नहीं उड़ै। तो पेपर तो 2 बजे खत्म होगा, 5 बजे ताईं तो तेरे कने हूँ। मेरे कानी कड़ै है, मैं तो घरां रहूंगा, अपना ड्यूटी पे जाऊंगा नहीं तो। और। तो आवे कोनी? कित आऊंगा मैं? मेरी बेबे कै आऊंगा। तेरी बेबे के करूंगा मैं? के करेगा, मतलब मिलण ना आवे? चल ठीक है, मैं आ जाऊंगा फिर, ठीक है? ठीक है। हाँ, जा तो। भाभी, बताओ। कहूँ के थी, जब यो काटा ना, तो ये काट दिए लोग। भाई तो कबाड़ में बेच देंगे इन्हें। ओहो, भाई तो न्यू कह था कुआड़ चढ़ाणे सै। चढ़ाणे कोन्या, कितना चढ़े थी, इतने साल पुराणे हो गए, इब तो मंबाले लेंगे इन्हें जाडे में कटवा के ने। सही कह भाभी, तेरी सोच बढ़िया है। अर भाई तो है ना, कति दिमाग तै पैदल ही लागा है। देख, उसने के दिमाग लगा, भाई ने तो काम चला, लेकिन थारा दिमाग बढ़िया है। भाई नए ल्यावांगे, नए कुआड़ चढ़ावांगे। भाभी, इस बात का फैन हो गया मैं तो आपका। अच्छा। हाँ। जो काम सै ना, वो कर ले, काट के जाणे आज तो नहीं है। भाभी, आप इन कहो, और चार पांच जोड़े उन्हें भी काट करूंगा। के करवाओ कटवा के इन्हें? बाल लेंगे जाडे में, और के करवाऊं थी? फिर अगले जाडे में कड़ियां कै लगवा दी आग तो। कड़ियां में दीमक लाग के खराब होगी तो उन्हें भी जला लेंगे, उनका क्या करेंगे? लोह के गाटर चढ़वा लेंगे। और वो बिटोड़ा रहा, वो कुतरा लगदर फूकेगा उसने। हैं? मैं बताऊं, जाडे में के कही थी भाई? ते तेनू कही दिया, टांग दिए कुआड़ां ने। पर तो भाई, जो भाभी कहण ला रही ना, सही कहण ला रही है। देख, कितनी बढ़िया बात कही है। तन्ने सारी इसे के सही लागा, मैं गलत कहूँ? भाई। तो जी, मन्ने कौन सी गलत बात कही है? जाडे में जितना ईंधन घणा होगा ना, उतना ही बढ़िया रहा करे। हाँ। सुन, दो दो बिटोड़े हैं। बिटोड़े के ना मत लिखाओ, वो तो मैंने एक तो काकी ते दे दिया और एक की बात चल रही है। 2 रुपये आवेंगे घर में, अच्छी बात सै। अरे बावली बोझा, इसा बिजनेस करना रहने दे, इसके ही पीसे लाग रहे हैं, शीशम के हैं ये। अरे तो भाई, देश में शीशम सामड़ की के और बनवा लिए, जे भाभी ने कह दी, तन्ने फूक ले, के बनेगा इनका, अचार घाल लेगा। तू बता। देवर, मेरे तो एक बात समझ में ना आती, इतने पुराने हो गए, ईब के टाइम पे इतने नए नए डिजाइन चल रहे हैं, पर ये इन्हें बैठा करे हैं। अरे बावली, तो तूड़ी वाला में चढ़ाओगी डिजाइन के तू? मेरे तो एक बात समझ में ना आती, मैं ना कित पल्ले धरा गया था इतने पुराने ख्यालां का खसम। मेरी माँ ने भी कोई टोया ना पढ़ा लिखा ढंग का। ए भाभी, इसका विचार आज भी है ना 1857 वाले क्रांति वाला है। ओ क्रांति वाले, तेरे ती जो काम कहा था ना, वो कर जा, इनका लगा जा, टाका टुका किमे लाग गा, तेरा नट कसे जा, किमे वो कर दे। ना। इसने आडी शिक्षा ना देवे। जी, भूंडे लागे ये। तूड़ी वाला कानी कोई मेहमान ना आवे, किसने भूंडे लागे ये? है तो अपने घर में, कोई बाहर का इंसान आ जाए, के कहे, देखे भूंडा गेट साफ भी ना होता ढंग से रिया, मन्ने ना सुहावे। तूड़ी वाला में इसे होया करे, और किसे के जाके देखे ना, तसल्ली होती तो तेरे। मार देखे भाभी। थारे गांव में? एक नंबर कुआड़ चढ़ा रखे तूड़ी वाला के भी। हैं? हाँ। फिर तो फोटो खींच के भेज दी इनके फोन में, देख लूंगी मैं। सुन, इस पे मैं तूड़ी वाला के, इस पे उतरवा ले नाले, और वहीं चढ़वा ले। चढ़ा जिए भाई। जे भाभी कहेगी तो चढ़ा देंगे। कह दे फिर। मैं क्यों किसी के गेटा पर नजर डालूं? फिर यो इसी आग लगाण लाग रहा घर में। ओ, आग भी मैं लगाऊं? आग तो के लगाओ था, राह की बात कहो, या थमने सुन ले तेरी राह की बात जिसे, तू काम कर ले, मैं आप बतला लूंगा इसके लिए, जा, ओले नून। ये गेट ना चढ़वाने, बस मैंने कह दी तो कह दी, और जाओ थम। अरे भाई, न्यू कह घर बसाणा हो ना, तो बीरबानी की मान्या करे। और तू भाभी की एक बात भी ना मानता यार। हाँ, वो तो देवर का ब्याह है ना हो रहा, ना इब तो ये तो घणे घर बस लेते। हाँ, इसने के बेरा इस बात का, तो तू कर्मा से जे मेरा आंदी है भाभी, तो फिर नजारे न्यारे देखदा तू। हाँ, हाँ, ये बता ही कोनी बेटा तेरा। इसा धोल मारूंगी, एक के गिरता जाओगा। के घणा बोलता हो? मैं तो तेरी साइड बोल्या सूं। तेरे कदी बात तो कहनी पड़ेगी जिसका आग लग गए। फिर भी मानत कोन तेरी, मैं क्या करूं बता? कसम से मेरा यो चाहे कुछ भी कहो, तेरी हिम्मत क्यूकर होई बोलण की? तो भाभी, मैं तो मजाक करा दे, भाभी तो मजाक करा रहे हैं। ओ ले अपना उल्टा पैर, कदे बनाऊं तन ठीक। कमाल के भाभी भी, मैं सोच रहा थोड़ी फा खेला इकट्ठे, तू पहले झगड़ा अरे वो खेल ले, जिद खेल लिए काका, ये झोला ठा लिया तेरा मिस्त्री वाला, और इसका लगा जा नट में। भाई, भाभी ने कह दी है ना, तो कुआड़ बलेंगे, नहीं जोड़ी मैं मेरे पे चढ़ा दूंगा। अरे ये भी, हाँ, बस। अरे के दिख रहा है इसने यो? भाभी, भाभी पुकार रहे हो। मन्ने के बेरा, भाई थारा, पड़ोसी थारा, थम बात करो। तो इस तो जो काम का था वो क्यों ना करने दिया तने? आडे खुट्टे रोपा तू। मैं तो करना दूं, इन्हें तरवा के ना बाहर दरवा दूंगी। ठीक से, तन्ने तो अपना वाली करनी है करनी। इस तो बढ़िया यार है वो, के कह रहे हो ना थारे गांव में तल्लू, तलुआ का गेट बना के चढ़ा दो इन तो अच्छे। वो भी सुथरा लग गया एक बारी तो। राम राम मौसी। राम राम बेबे। आगी बेटा? हाँ मौसी। कित रह गया था? कई बार लगा दी। कित रह गया? मैं थोड़ा बस स्टैंड पे बैठा था। मौसी, के बताऊं, 1 घंटा तो ही खड़ी रही मैं। के बात, बस ना आई? वार कर दी, ए ना ये। तो मैं के फोन ले रहा था, मैं अपना वो चा की दुकान कोनी बस स्टैंड कै आगे, उड़ै बैठा रहा। अरे मैं तेरे फोन पे फोन मारूं। फोन तो पड़ा होगा बैठक में। मेरे कोनी याद रहा, उड़ै रह गया वो। सही है, ये काम करया कर तू। तो मेरे पे कोनी सारी हाण जो फोन में बड़्या रहा जा। ठीक है बेबे? हाँ, तू बता। मैं भी ठीक सूं। और ठीक तरियां तो आ गई थी ना? हाँ, जमा सही आ गई। चलो, चाय बना ल्याऊं बापू। ए, इब तो गोलगप्पे खा के आई सै यार। कोई बात ना, आप पी लियो फिर। मैं भी करवा दूँ। नू बोली, मौसा गोलगप्पे खाऊंगी। मैं कहा, खा ले भाई, जी करे बाळकां का, खा ले भाई, कोई दिक्कत कोनी। हाँ, ठीक सै। नू बोली, म्हारै तो 10 रुपया के दो गोलगप्पे दे हैं। हाँ। मैं कहा, म्हारै दे 10 है। यो तो फर्क सै, और शहर का, गामां का। बहुत घणा फर्क सै। अर आड़ै बल्कि चीज भी बढ़िया, उड़ै तन्नै न्यू बेरा ना किसे किसे हाथ कचोळें सैं उनमें। के बेरा के के अड़ंगा घाल दे बेरा है। अरे बाळकां कै ये पसंद आवैं। ए, या बात तो मन्नै पहले बेरा थी। अच्छा, अर तन्नै मेरे तै न्यू भी नहीं बताई कि माँ नै चूरमा भेजा था, वो तो मन्नै बैग में देख लिया। माँ का फोन जो आ गया था। मैं तो सरप्राइज देऊं थी तन्नै। अच्छा, सरप्राइज देवै थी, एकला खाण का प्लान बना रही थी। अकेली खांदी, बस मैं खा के आऊं रे मैं। हे, मन्नै तो मन्नै बेरा है, मेरी भाण नै मेरी घणी मेर आवै है। अच्छा, इब नू बता, पेपर की तैयारी है या नहीं? पेपर की तैयारी तो सही सै। कोई ना, थोड़ी बहुत कर लिए और भी। जीजा की जान पिछाण ना आगी किते। जीजा की जान पिछाण का के करेगी तू? है करवा दी किमे। पढ़िए, आराम तै पेपर दे कै आइए। अच्छा, नू बता, कितने दिन चालेंगे पेपर? ये 4-5 दिन चलेंगे। 4-5 दिन चालेंगे। चल कोई ना, ध्यान तै दिए पेपर, और किसी चीज की जरूरत हो ना, तेरा भी फोन बाज्या ए जावै है। ए बेबे, छोड़ दे ना इसनै। चलो, आ तो रहा पढ़ाई का ही नोटिफिकेशन, और जै कुछ और पा जाता, तन्नै पीटूं री आड़ै, माँ नै तो बाद में बताऊं। और शरीफ है तेरी भाण, इसा विसा कुछ ना करे। ठीक है, मन्नै यो ही विश्वास था, कम तै कम मैं ना लागी, मेरी भाण तो लागेगी डॉक्टरनी। जरूर लागूंगी बेबे। और मेरा जीजा क्यों ना भेज्या? मौसा भेज दिया थमने। ए बेबे, के बताऊं मैं तेरे जीजा की, उनका तो काम ए ना निबटता। मन्नै तड़के कही थी कि तेरी साली नै ले आइए। फिर आया तो कोनी जीजा? एक करया था ही फोन कि आजा, तन्नू आ रही है, तन्नै याद कर रही है, जद की आ रही है। बोले, आऊं, काम तो निमट गया, थोड़ा एक बारी दोस्त कान्ही जा कै आणा है। मिलना होंदा तो आए ना जांदे, याद ए ना आंदी मेरी तो। ए कोई ना, घणा जीजा जीजा ना करै, तेरी बेबे बैठी है, मेरे तै कर ले तू, के बात करेगी? ए बेबे, तेरे तै सारे दिन करूँ फोन पे। अच्छा जी, अब ये बात है। मैं तेरा जीजा आए पाछै बाहर घूमण चले जाइए, तेरा भी जी सा लाग जाएगा, और मैं इतणा रोटी सब्जी बना लूंगी, तेरे थम आओगे। ठीक सै। हाँ। अच्छा, एक काम कर, मन्नै तेरे लत्ते घाल राखे, तू नहा ले। ठीक है बेबे। ठीक है, होगी होगी दुखी सारा दिन, है ना? और पढ़ाई कर लिए फिर। ए, पढ़ाई तो करूँगी। माँ के लत्तां की तह करनी थी, बोले कि माँ। कित जा रहे थे थम सवेरे के? सवेरे के? और? ड्यूटी पे जा रहा था। के ड्यूटी पे? मैं आपकी बाट देखण लाग रही थी। बाट की देखे थी? आप आए कोनी सवेरे, बस स्टैंड पे बाट देखूं थी आपकी। तो फोन भी कर सके थी तै। फोन करे कोनी, इतने करे, मौसा आया लेण। फोन कर राखे तन्नै? ओ तेरे, साइलेंट होया पड़या है यो तो, सवेरे का। क्यों दिखेंगे? अब तो फिर के बात होगी? तेरा मौसा ले आया। आपनै आणा था ना, मौसा के है? तो ऐसा काम करां, ये वापस चले जा अड्डा पे, और फिर लेण तो आ जाऊंगा तन्नै। अच्छा, फिर जाऊंगी उल्टी। अच्छी बावली है तो, ये दिमाग नै थोड़ा बड़ा भी कर ले, ठीक है। अच्छा, नू बता, कै दिन के हैं तेरे पेपर, कित सैं रे? पेपर तो 4-5 दिन लागेंगे। 4-5 दिन लागेंगे। सवेरे का है? सवेर की भी है, शाम की शिफ्ट भी है। दोनों है एक ही दिन में? अच्छा, किस तरह जाओगी? किस तरह जाऊंगी? आप छोड़ के आओगे? मैं छोड़ के आऊं? और के, बस स्टैंड पर लेण कोनी, सारे बदले काढ लूंगी। ले भाई, यो भी हक है तेरा, बदले काढण का। ठीक है। और घरां ठीक थे सारे? और घर में सारे ठीक है। आप तो नू कहो थे, नू खुआऊंगा मैं, ओड़ै घुमाण ले जाऊंगा, बस स्टैंड तै नहीं आया गया। बात सुन, इस बात नै छोड़ दे। मैं पहले 4 दिन तेरे पेपर है ना, पेपर पर पूरा ध्यान दे ले। पेपर खत्म होण दे, फिर एक दिन स्पेशल चाल के आवांगे। आप काढण की तो नहीं सोचो, पेपर खत्म होण दे, आड़ै डटूंगी महीना। आड़ै डटेगी? फिर मन्नै के करना काढ के ना, रह जाइए। तेरी बाहण का घर सै। कदे आपके घर के दुखी हो जा। ना, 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 इसी म्हारे घर में कोई दिक्कत ना होगी। ठीक सै, फिर तो 2-3 महीने उरे डटूंगी। हाँ, our new बता, के राजी होए खाया करे तू? मैं तो पिज्जा खाया करूँ। पिज्जा? पिज्जा तो म्हारा गाम में रवि दुकान कर रहा है, उसे पर मंगवा दे, फेमस पिज्जा है। चीज वाला? हाँ, सब क्यांए का चीज का। फिर बर्गर भी है। आड़े के मंगवाना, खाण चालो। दुकान पे चल लांगे। चलो। इब्बे? ओ। चलो भाई। चलो। काम भी ना किमे। चल तो, अरे या ठा ए हांडै है, किमे कक्खा भी देख्या है? देखूं तो के थी। देखा? किसा होगा, हो जाएगा। किसी की लिखाई लिखी हुई है तेरी? एक रोगे देख के छोड़ दो ना इसने। हाँ, लिखाई सुथरी कोनी, ज्यां तो कहवै है। लिखाई तो घणी ए सुथरी है। इसमें तो मेरा मूड ना था। देखिए, मकोड़े बह के चालै ना, वे भी सुथरे चाल पड़ै। ये बात ना काटण लागे, खाण जाओ फिर। चाल, चल लांगे। मैं रवि धोरै फोन कर लूंगा, भाई है कि नहीं दुकान पे। ठीक है, ऑर्डर कर देंगे आड़ै के आड़ै। अक ओड़ै चालेंगे मेरे गेले? गेले चलांगे, बेबे ने भी बता दियो। चलो, एक पिज्जा उसका ले आवांगे आंदे आणी। हाँ। ठीक है, चला जा। चलांगे दोनों। देख, तन्नै तो पिज्जा पसंद था कोनी, इसने तो खुआ लिया पिज्जा मैं। रवि का इसने पसंद आया पिज्जा। ले बेबे, तेरे खातर बर्गर। Our या न्यू बोले, मेरी बेबे ने पसंद है बर्गर। फिर इतने बर्गर क्यों ले आए? ना बाबू खावै, ना माँ खावै, एक बर्गर खाऊं मैं तो। ए बेबे, रोज खा लिए, एक रोटी बनाने की जरूरत ना है। अच्छा, या छोरी ना कदे नहीं सुधर सकती, इन्हें थोड़ा बहुत ज्ञान दे दिया करो, क्योंकि मेरी सुणै कोनी। बावली, खराब भी होया करै चीज। ताती कर लिए, नू ना खराब होवे, सारी हेल्दी चीज है इसमें। ये तो ज्ञान देना पड़ेगा इसने। ठीक। आगे जाओगी ना, किसी का सिर ए फोड़ेगी जाके ने, सुधारे तो कोई ना उन्ने। बेबे, सिर ना फोड़ूं, बर्गर पिज्जे खुआऊंगी। सही है, तू खा ले, इसने खोल ले, या फिर न्यू कहीं ठंडे होगे। खोल लूंगी थोड़ी बहुत देर में। या भी खा ले, इसका भी थोड़ा पिज्जा हजम हो जाएगा ना, फिर इसके गेले खा लूंगी, कल तो दे दे यार, हजम हो रहा है इसका तो पिज्जा। ले बेबे। ठीक है, तू भी खा ले। जीजा ने सोचा मैं तो तंग करूं। मैं कुछ ना सोचता, ले पकड़। अरे सारे है ना, वा कोनी, और भी चीज है यार, मोमोज भी है इसमें। ठीक है। फिर मैं तो पहले मोमोज ही खाऊंगी, मन्ने तो मोमोज ही पसंद है। ठीक है। अच्छा। मेरा तो ये मैसेज आ गया यार। कल छोरी का पेपर भी है। बताओ। गेल जाना आपने? सुबेरे की शिफ्ट है कल तो। अरे, शाम की भी है इसकी। आपने तो थोड़ा बहुत पता भी है कि भाई क्यूकर के होवै है, इन्हें पढ़ा भी दियो शाम ने। जरूर। कर दियो थोड़ी बहुत हेल्प। एक रात पढ़ने तै क्या हो गया? पहले कर रही होगी कोर्स कार्स, कितना के सीखा है। आपने इस तो बताने की कुछ जरूरत नहीं है, क्योंकि मुझे पता है आप बहुत पढ़े लिखे हो, ठीक है? आप इसको सिखाओगे जरूर, पर इसको कुछ भी समझ में नहीं आएगा आपका। तो आप बस इतना करना, पास में बैठे रहना और इस पर नजर रखना, ये पढ़ाई कर रही है नहीं। अच्छा। देख ले तेरी सिस्टर के को है। ठीक सै बेबे, खा ले जल्दी, फिर मैं पढ़ लूंगी। ठीक सै। सवेरे ना बखत तै उठ लिए। अच्छा, थम दोनों मन्ने न्यू बताओ, मन्ने जो रोटी बना रखी है, पनीर की सब्जी बना रखी है, उनने कौन खाओगा? जै थम दोनों ने रोटी नहीं खाई ना, मेरी मेहनत लाग रही है, फिर देख लियो। तो माँ रही, बाबू रहा। माँ ने बाबू ने तो अपने हक की रोटी खाई है, थम अर खानी तो थमने पड़ेगी, चाहे पेट भरा हो या ना भरा हो। चलो ले, खा लेंगे आज, एक थाली में घाली, तीनों इकट्ठे खावांगे। ना जी, थारे दोनों की घाल दूंगी। हाँ। क्योंकि थम तो थारी साली ते घणे दिना मिले, न्यू ए थारी साली थारे ते घणे दिना मिली, तो मैं तो अपनी अलग घाल दूंगी। न्यू को कर, तै तो न्यू कह रहा, एकली खाऊं ना मैं। बाबू। हाँ भाई। के करण लाग रहे हैं इनका? के करना तो यो सारा इसका नीचा ढंगा हो रहा, ऊपर ने बांध के मखा इसने साफ कर दूंगा तले ते। इसका तो पाछा लाग गया, पहले इसका फुहारा मरवा दे, बिरड़ हो रही है तो ये का आ रहा जिन्ना। कुआड़ा सारा कुणबा ने खा जाएंगे। भाई, यो भी डर सै, वो ले आऊंगा एक बार शीशी। ये तो खेत में अमरूद लागण लाग रहे हैं, कुआं तोड़न की हाथ करोगे ना, कोड़े लड़ जाएंगे। वो घणे छाते लाग रहे भाई। ठीक है। अच्छा, मैं न्यू कहूँ था। हाँ बाबू। ये तेरी साली आ रही। हाँ। इतने दिन टाबर का अच्छा हो के, जवान टाबर सै। या तो समझो बाबू मैं, फिर के करूँ ना, भेज दे, चार पांच पेपर हैं इसके, वो तो करवाने पड़ेंगे बाबू ये। पेपर तो ठीक सै मेरा बेटा, जमाना सै खराब, थोड़ी सारी सोच्या करें, हमने लागे डर म्हारी इज्जत का। न्यू ए डर है बाबू, तन्ने बेरा कोनी, आपे सारा सौदा संभाल लेवांगे। संभाल तो लेंगे, बोला सांप लिकड़ गया पाछे लीख पीटे जाओ। बालक का भरोसा कोनी होंदा, हमने तो भरोसा हो गया, दूसरा घर, दूसरा के माना। के घर ते बाहर जाए बापू? घर ते बाहर कोन जान की कहंदा मैं। तो? बेटा जमाना खराब सै, के बेरा आच्छी भूंडी गलत कोई अफवाह बगा दे, कोई गलत कह दे किमे, कोई बिना होई का। चार दिन सै, एक तो पेपर आज दुआ लिया मैं इसका, ठीक है, तीन और रह गए। चलो तो ठीक सै बेटा, देख मेरा तो कहण का फर्ज। मन्नै टाइम होगा तो मैं छोड़ आऊंगा, नहीं उसका भाई नै बुला लूंगा मैं। आपां नै भुंडी कोनी लागदी। बाबू, जो तू कहणा चाहवै ना, वो अच्छी तरियां समझूं हूँ मैं, ठीक है? यो इज्जत पै ओड़ै एक दाग लाग गया ना, वो सारी उम्र सेधैगा। हाँ, ईब तो तेरा बाप नै छाती ठोक के बुला ले है, पंचायत में कोई बात हो जा, कोई मोड़णिया कोनी, तड़कै नै पायां कान्नी देखूंगा। ना, ठीक बात है बाबू। तो इस तै बुराई तै बेटा जड़ ती दूर रह जा ना, अच्छी बात सै। ना, जरूर ख्याल करूंगा बाबू तेरी बातां का, ठीक। अर अड़ ना रहा कर घणा, ये देख, ये उड़ण लाग रही है। भाई, सै तो ये छाते भी सै, वो मारणी पड़ेगी दवाई सी। अरे मेरी माँ बावली है, उसनै कहिए कदे वा अमरूदां में हाथ मारै ना। और वा चिपटी रह, और ना, मजा दे तो इसमें लाग रहा था। ठीक है, ठीक सै तो बाबू। हाँ, ठीक सै, कर ले काम बेटा। हो गया खत्म भाई। अरे के हो गया? घर आ गया मेरा। कित है? यो रहा। अच्छा, यो है। फिर घर आता रहूंगा। हम्बे, मेरे भाण नै देख लिया ना, मरवावैगा मन्नै। अर जीजा भी एक की दो लगावैगा। कित लगावैगा? घर के आगै लगावैगा, पढ़ण नै आ रही हूँ मैं उरै। फिर न्यू कह दिए दोस्त है। शक हो जाएगा, दोस्त रहवैं आजकल छोरा छोरी? चल ठीक है तो। देखो, जीजा का भाई। कौन है वो? जीजा का भाई। फिर जा फिर। फिर तू लिकड़ जल्दी। अब चले आ जाऊंगा मैं, जाड़े की सै। देख लेगा कोई, जल्दी जा। स्कूटरी कौन है? कौन था यो? कौन है? स्कूटरी वाला जो छोड़ के गया। दोस्त है मेरा। ये दोस्त दास्त उरै कोनी चालै, थारै गाम में चलै ये दोस्त। तो उरै अर गाम में के फर्क है जी? क्यां तै इज्जत आज्जत म्हारै सै ए कोनी किमे? क्यां की इज्जत, दोस्त सबके हों आजकल। ये छोरे छारे दोस्त कोनी होंदे? छोरे अर छोरे में के फर्क है छोरियां में? ठीक। बड़ा करै फालतू। बतानी पड़ेगी भाई आगे इसकी तो। भाई क्यों रामायण कर रहा है तू? जो बात सै बता दे सीधा, घुमाण फिराण लाग रहा है। मैं बात ना घुमाऊं, उन कुआड़ नै संभाल ले। और डिजाइन डिजाइन करे था ना उधर, वो ना तो खुलदे अर ना भिड़दे। यार इसा के हो गया उनका, एक नंबर के तो सैं। तेरे नाम के एक नंबर के सैं वे। तू एक बार जाके तो देख आ, चौखट नै खोल लगा ना, 4 बजे चूं चूं करे वा। भाई समझ गया, जो किमे पिछले मांगो है ना, वो कोनी देणा चाहता, तो जिद कमी काढण लाग रहा है। अरे इसी क्या बात करे सै? तो ताई सही करण लाग रहा हूँ। एक तेरा रुपया कद राखे हमने? राख रहा है 2000 रुपये उनमें तो। ठीक राख रहा है जब भी। न्यू भी ना कहता तू घर ना आवे था, रुपये राख राखे जिद्दे चक्कर काटै भाई तू। भाई, ठीक सै भाई, भलाई का जमाना कोनी, आज जच ली मेरे या बात तो। तेरै आज जची, या तो घणी पुराणी कहावत सै। हाँ तो बस, मेरे बेरा है हमने, जिसा भाजता भाजता तू काम करके गया था, ना का सिर फोड़ा तने। भाजता काम करके गया था, इतना ही 4 दिन घोले थे आड़े। रहण दे। 4 दिन घोले ना, तो ढंग के चढ़ावे उनने। पर तो ढंग के सैं। वो पुराणे कब्जे लाग रे भाई। तो कब्जे तामी पुराणे लेके दिए मेरे ना, उनकी शकल पड़ती। ईब के दिक्कत आ गई? जिब तो बच्चा बच्चा लड़न लाग रही थी वा। ईब दिक्कत आ गई 1 मिनट में उसमें। भाई, मेरे गेल्ला जिद्दी बांधण में कोई फायदा कोनी। उठ के एक बार संभाल ले उन कुआड़ां नै। बेरा है के है? वाली लकड़ी के कबाड़ चढ़ा के जा रहा सै। कति सुक्की है ताई, किसी बात करे है तू? मुंह फेंकण लाग रही नाज कबड़ की तू भी। भाई अच्छी बात करे सै, तू स्याणा हो गया। मैं के स्याणा, मैं तो बावला रह गया, जो थारा काम कर गया, अर रुपये थारे छोड़ गया। देख, बात सुण, हम तो कुछ कहंदे कोनी, वो कुआड़े बोल रहे हैं। तो एक काम कर लूं भाई, हाँ। वो कुआड़ तार के ले जाऊं, ठीक सै, थारे रुपये बणे हैं ना, फिर से बेच के दे दूंगा 6 महीने में। या कौन सी बात हुई, कुआड़ तार के ले जा? ये तो तू कुआड़ा का नहीं, कुआड़ तारेगा तू। ठीक तो करण तो गया, देख ले री माँ। हाँ, आ तो जाइयो, इके पायां ना काट दूं, निकम्मा। काम तो के करणा जाण ले सै। उसके तारे होंगे। मिस्त्री ते। वो विजय के तारे थे इसने, उस एटीट्यूड में रहे हो। सारे एक से ला लिए इसने। काम कराई के रुपये हैं, मुफ्त के कित तै आवें। नू तो ठीक चल रहा है, गेट बेड़ूं, जिद अटक अटक चल रहा है। के करण लाग रहा है? अरे साकड़ अटकै है भाई। साकड़ कोनी। या तो ठीक सै साकड़ तो, घर कानी भी देख ले किमे। घर कानी? के चल रहा है घर में, तन्ने के बेरा कोनी? के चल रहा है घर में? मेरे तै बड़ा है तू, अर ब्याह रख्या है। भाई ब्याह रख्या, फिर घर ना मैं कह रहा हूँ, घर ना तू रह। या तन्नू आ रही तेरी साली। के कर दिया इसने? कुकर है, तन्ने के बेरा कोनी? कुकर है, पेपर देण आ रही है, 4 दिन हो जाएंगे इसके लिए बस तड़के। ये आज मैंने देखी थी स्कूटरी पे एक गेल। स्कूटरी पे? हाँ। कौन था? बेरा कोनी, मैं थोड़ा घेर में गया था डांगरां आला में। घर तै लिकड़या था, बारणा के छोड़ के गया इसने। स्कूटरी पे कौन था, कित का था, मैं तो जानता कोनी। अर मन्ने कही तो मेरे ऊपर आई सरना। पूछनी पड़ेगी भाई फिर उससे या बात तो। जो तो भाई तमने देखनी चाहिए ना, भाभी नै अर तन्नै। तो घर नै तो तू भी रह है, तू भी देख सकै था या बात तो। घर नै मेरे तो अफसर भाई बोलते हैं, फिर धमका दूंगा तो तड़कै भाभी मन्नै नू कहेगी, तू मेरी बेबे नै देख कै राजी कोनी। भाई, तो गलत कहानी होगी दिखे भाई फिर। अर तन्नै कहूंगा तो फिर तू नू कहेगा। किमे कोनी कहंदा, बस जा तू कर ले काम, पूछूंगा मैं तेरी भाभी तै। संभाल लिए, फिर कदे नू कह दे गलत कहा था। जाए तो नू कहवै थी आज वा, अक जीजा मैं आपे आ जाऊंगी। ठीक है, चलो ले, करते हैं बात भाई, है ना? हाँ। कित सै तेरी बेबे? भीतर सोण लाग रही है। अरे मैं क्या सुनने लाग रहा हूँ? क्या हो गया? बुला उसनै एक बार। बात तो बता दो। बात बता दूं, पहले उसनै बुला। तन्नू, तन्नू ए। हाँ बेबे। थक गई थी के? तेरे जीजा पूछै, एक बारी पूछै। पेपर कै बजे खत्म होया था? 4 बजे से। झूठ ना बोलै। झूठ क्यों बोलूंगी? पूछे इस तै। कुछ बात हो तो बता दे, तेरे जीजा पूछण लाग रह्या। ना बेबे, कोई बात कोनी। अर वो तन्नै आड़े छोड़ गया, वो कौन था? वो जीजा दोस्त था, बाहर। देख ले, बाबू नै शुरू वाला दिन आई ना, उसे दिन कहा था। तो जी के बात होगी, छोड़ भी जाओ कोई ना, साधन मिले तो। दोफारां नै आई है, दोफारां नै साधन कोनी मेरे गाम में। तो कोई बात ना, गेल पढ़्या है। बेबे, इनकी जान पिछाण का होगा। बात सुन, ये जान पिछाण है ना, थारा गाम में चला लिए, म्हारा गाम में ना चले ये रीत रिवाज। तो मतलब थारै 3-4 दिन तै इस बात की सुहाण कोनी के, मन्नै नू बता दो। सुहाण तो मन्नै घणी ए सै, फिर बाबू नै कोई नू आंगली करके कह देगा ना किमे भी बात, बस वो आवेगी उनकी मन्नै। थमनै तो सिर्फ अपनी दिखै है, छोरी की नू ना दिखती कि भाई हाँ, छोरी किते गलत ना चल रही, कोई ना कोई छोड़ गया तो। ये आड़ै आ रही है ना, हमारी जिम्मेवारी सै, ठीक है? तो या के किते भाजगी? ठीक सै। बेरा ना, थम तो उल्टे उल्टे पड़ो सारे। वो एक बार भी कोनी पूछदी ना कित थी या, कौन था वो? मन्नै मेरी भाण पे भरोसा है, छोड़ गया वो कोई, कोई बात ना। वो कोई तो पूछूं कौन है? तो बताण लाग री, दोस्त है, गेल पढ़े इसके। तो इसने आके बताई कोनी ना। इस तो तन्नै एक बार भी नू ना पूछी, शाम वाली शिफ्ट का पेपर था के? पूछी एक बार। सुबह था। आण में टाइम भी लाग जाए, किमे खाण पीण लाग गई होगी रास्ते में। देख कितनी साइड लेण लाग रही अपनी बाहण की। साइड के ल्यूं थी, तुम तो सारे जने पीछे ही लाग जाओगे इसके। पहली शिफ्ट पाछै या नू बोली, जीजा मैं अपना आप आ जाऊंगी, सांझ का पेपर दे के ना। अरे पेपर कोनी। ये पहली दूसरी क्लास के पेपर ना थे, जो दो दो टाइम पेपर होंगे इसके, एक दिन में एक के पेपर होया करै। चली गई होगी किते फ्रेंडां गेल हांडण। मैं के कहूँ और तू के कहवै, तेरे बात समझ में कोनी आण लाग रही के? इसने नू कही है कि शाम का पेपर है, मैं अपना आप दे के आ जाऊंगी। और शाम का पेपर कोनी था। आए। सुबेरे का था बेबे। तो फिर तन्नै तेरे जीजा तै झूठ क्यां तै बोली? मेरे याद कोनी रही, मैं नू सोची काल आला ए है। याद कोनी रही। तमने बेरा तो है इसका। बेरा पट गया मन्नै। इसके पेपर हो लिए ना, तड़कै इसने ठा के और अपना खिंडा दिए का झोला पैक कर दिए। ठीक है? ठीक सै, तमने सुहाण ना हो इसके गेल, मैं भी चली जाऊं, जब हो जाओगी। म्हारी इज्जत कानी कोए आंगली कर दे, वा कोनी सुहावै हमने। किते ना इज्जत। हाँ, म्हारी इज्जत ए कोनी। तेरी इज्जत सै बस। बेबे, मैं सच्ची में वार होगी थी मन्नै। आगा, क्यों मन्नै सुणवाण के काम करे जावे तू? सच्ची में, मैं झूठ थोड़ी बोलूंगी। चुप हो जा, मन्नै तेरा सारा बेरा सै। हांडती होगी किते। बेबे, तू गलत समझै मेरे ती। तन्नै तेरे जीजा का बेरा है ना, जितना प्यार तै बोलै ना, उतना छोह में भी। तो मैं झूठ ना बोलदी। ठीक सै, नू तो मन्नै तेरे पे भरोसा है, किते गलत ना चालै, फिर भी। ठीक सै, पेपर की तैयारी करूंगी फिर तै। ले, चाय पी ले। चलिए। तड़के पहले मन्नै सलगा के बैठ जा सै, अर फिर सारा दिन ताता बोले जागा। के करूं? माँ, ठीक सो? उठ लिया आज तो बखत तै। बखत तै, उसने छोड़ के आऊंगा तन्नू ने। हाँ, छोड़ आ भाई। ठीक है। पेपर लिए हो उसके। पेपर हो चाहे ना हो, मैं छोड़ के आऊंगा आज उसने। ठीक है। ठीक सै भाई। और कह दे बहू ने, मार ले रुक्का, ठा देगी उसने, नहा धो लेगी वा। वा भी मेरे ख्याल। मामा, गोबर गेर आऊं एक बारी। पाछै जाइए, पहले उत बेबे ने कह दे, उठ के नहा लेगी, धो लेगी, और उन्हें छोड़ आऊंगा मैं सवेरे सवेरे। छोड़ आइयो वारी सी। हाँ, नू के ड्यूटी चला जाऊंगा फिर मैं। ठीक सै, ठा दूंगी। ठा दूंगी नहीं, ठा दे। बेटा, जाणा है, जाणा, तो वार क्यां तै करणी? ठीक सै माँ, नू तो ड्यूटी चला जाऊंगा मैं। ठीक सै माँ। माँ। क्या हो गया? क्यों सांसम सांस हो रही है? तन्नू कोनी भीतर। ए, बाथरूम में होगी। और कित जा थी? किते भी कोनी माँ, मन्ने रुक्के मार मार के पूछ लिया उससे। तन्नू कोनी? हाँ। ये होगी तेरे तसल्ली? होगी तसल्ली तेरे? अर मैं तन्ने कल ही समझाऊं था, तू अपनी बाहण की फेवर में बोल रही थी। तो जी, मन्ने के बेरा था भाई, इसी लिकड़ेगी। इब के जवाब देंगे तेरी माँ ने अर तेरे भाई ने? देख ले भाई, मैं तन्ने के कहूँ था, पूत के पाँ पालने दिख जाया करे मेरा बेटा। हमने नू कोन बेरा के, या उम्र नुए कोन खोई। सुरेश ने बताई थी बाबू मेरे तै, अर मन्ने साना ही कही थी इसतै, या भी उसकी ओड़ी बोली। फिर मन्ने के बेरा था, वा इसा काम कर जाओगी। बेटा, बड़े स्याणे ठीक कहा करें, जवान बालक ने किते रिश्तेदारी में ना तो भेजणा चाहिए अर ना ल्याणा चाहिए। बाबू, इब अगले ने भेज दी, उल्टे ता दे उन्हें। वा तेरी बात स्याणी सै, सारा और भतेरा हो है, बालक ने दूर राखै ने अच्छा है। बेरा क्यों? जवान टाबर का विश्वास कोनी होंदा। बाबू, बात इसी है, चार दिन खातर तो आई थी, हमने बेरा है, नू लांछन ला जाएगी म्हारे ऊपर। ठीक सै, इब एक उनके घरां फोन कर दे, उन्हें बेरा तो पट्टे। बेरा पट्टे नहीं, नू नहीं मारा करे सारी हाण बात है। बात इसी है, रुक जा एक मिनट, सुन लिया कर, म्हारी भी सुन लिया कर कोई। बेटा, एक बार राजी खुशी फोन मिला के ना, अर पूछ ले, ठीक ठाक नू महसूस ना होण दिए। हाँ, भाई, वो सै कोनी। के बेरा चल गई हो, आपां गलत सोच दे हो, के बेरा घर ने चल गई हो। बाबू, माँ तै तो सच्चे बतानी पड़ेगी, जब ए पार पड़ेगी, ना ही तो वा फिर के कर लेंगे। कितने दिन बोल लेंगे झूठ? और देख लो भाई, थारी मर्जी है। ठीक सै बाबू, करूँ फोन। लियो जी, मन्ने दे दे फोन, मैं कर लूंगी माँ तै बात। इन्हें दे दे बुढ़िया ने, या कर लेगी आप। हाँ, ये अपने हिसाब से बात कर ले। मिला राख्या, अर भीतर बैठ के कर ले, और पड़ोसी भी सुन जा कदे सवेरे सवेरे। कर दिया भाई।